जिला वैशाली में कके यारी पड़ल को भारी के। जिला वैशाली में कके यारी पड़ल को भारी के। तोरी यारवा कके मडरवा बनौल टेन के पुजारी के। तोरी यारवा कके मडरवा बनौल टेन के पुजारी के। जिला वैशाली में कके यारी पड़ल को भारी के। जिला वैशाली में कके यारी पड़ल को भारी के। तोरी यारवा कके मडरवा बनौल टेन के पुजारी के। तोरी यारवा कके मडरवा बनौल टेन के पुजारी के। लेके दुनाली बन बाहू बोली गे। ओकरो से जादे हमा घूम खली गे। सुन ले रंगदार जिला में हो। लेके दुनाली बन बाहू बोली गे। ओकरो से जादे हमा घूम खली गे। हौ हिरान चलो सिनवा के ताना ऊपर ले हौ दाढ़ी के। हौ हिरान चलो सिनवा के ताना ऊपर ले हौ दाढ़ी के। तोरी यारवा कके मडरवा बनौल टेन के पुजारी के। तोरी यारवा कके मडरवा बनौल टेन के पुजारी के। राइटर लक्ष्मण नीतीश गौरंगदार गे। कमर में खोसी लेके घूमऊ हथियार गे। हे गे राइटर लक्ष्मण राजू गौरंगदार गे। कमर में खोसी लेके घूमऊ हथियार गे। राम जन्म यार जेडी लभर रोज कर गौरंगदारी गे। राम जन्म यार जेडी लभर रोज कर गौरंगदारी गे। तोरी यारवा कके मडरवा बनौल टेन के पुजारी के। तोरी यारवा कके मडरवा बनौल टेन के पुजारी के।